और 17 जनवरी के हमर पिक्चर ला देखे बर जाहू। आपके 100 रुपया 2 करोड़, 10 करोड़ के हॉस्पिटल बना सकथे। और महेंद्र प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर भैया के सपना है कि हॉस्पिटल खोलना है, जेमे हर गरीब परिवार के आधा पैसा में इलाज होही। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पहली बार ऐसे होवत कि कोई छत्तीसगढ़ी पिक्चर के रेवेन्यू से जो भी कमाई होवत है, ओखर से एक हॉस्पिटल ओपन करे जाए। छत्तीसगढ़ के अलग अलग जगह जावत हैं, अलग अलग पब्लिक प्लेस में जावत हैं प्रचार प्रसारण करे बर। आज पहुँचे हैं रायगढ़ जिले के कोसमनारा सत्यनारायण बाबा के धाम। पूरा स्टार कास्ट मन आप मन देख सकत हैं, पोस्टर लेके यहाँ पर तैयार हो चुके हैं पिक्चर ला हिट कराए बर, बाबा के यहाँ पर आशीर्वाद ले बर। किशन भैया, आप मन पहुँचे हैं सत्यनारायण बाबा के धाम में, का बोलना चाहत हा और कौन सा उद्देश्य लेकर पहुँचे हैं? उद्देश्य हमारे ये दोस्त हॉस्पिटल बनाना है दोस्त, मानव कल्याण के लिए, मानव समाज के लिए, हर गरीब परिवार के लिए। तो ये उद्देश्य बहुत बड़े, तो हमारे रात के नींद गायब हो गए दोस्त। कहीं ना कहीं यहाँ हमला सुकून मिलिस कि जहाँ जहाँ हमर, जहाँ जहाँ सत्य के महिमा है, जहाँ जैसे गिरौदपुरी धाम है, चटवापुरी धाम है, जहाँ जहाँ हमला लगत है कि नहीं यहाँ जाना चाहिए, जतना से जतना हो सके जहाँ जहाँ मंदिर देवालय पहुँचे के कोशिश करत हन, माता रानी मन से, लोगन से आशीर्वाद तो लेबे करत हन, लेकिन जहाँ जहाँ हमर देवी देवता है, बाबा है, गुरु है, वहाँ भी जाके आशीर्वाद लेवत हन, ओकर मन से अपन जो दुखड़ा है, जो हमर तकलीफ है, जो हमर मांग है, ओला बतावत हन, ताकि वो भी डायरेक्ट कांटेक्ट ऊपर वाले से करे और हमर काम ला जल्दी सफल बनाए। सोए नहीं हो लगत, दिन रात मेहनत अपन कर लगत, प्रोग्राम से आ लगत है। इतना बड़े उद्देश्य है, अगर मोर रात जगे से अगर हॉस्पिटल बन जावत है, कि हमर मन के थोड़ा थोड़ा मेहनत करे से हॉस्पिटल बनही, तो बहुत बड़े बात है दोस्त। देख सकते हो आप पीछे में 20-25 साल से एक जगह बैठे हैं, आस्था के केंद्र है, ऊपर वाला ध्यान लगा है, तो हम एक रात जग नहीं सकन जी मानव कल्याण के लिए? जब वो मानव कल्याण के लिए अपन पूरा जीवन निछावर कर दे, तो हम 4 घंटा पर नहीं दे सकते। का हो, एक रात नहीं सुतबो त? ये उद्देश्य है। तो हमर महेंद्र महेश्वर जी हमला गुरु टाइप बेचारा मिल गए, अच्छा प्राणी मिलिस हमला, अच्छा जीव मिलिस हे, जोन हमन ला पिक्चर के राह से अलग राह में लेगे ना। हमन सोचे नहीं रहेन कि हमन पिक्चर के प्रचार करबो, सोचे रहेन, लेकिन यहाँ आज हॉस्पिटल के प्रचार करन। तो धन्य जी आत्मा जो हमन ला ऊपर वाला के बहुत शुक्रगुजार हन, जो महेंद्र महेश्वर जैसे हमन ला बाबा जी प्रोड्यूसर दिस, जो ना जनहित में सोचथे, हमू मन ला अपन जैसे बना दिस। काबर हमन तो स्वार्थी रहेन, हमन गाना बजाना नचई कूदई बस करन, लेकिन ओकर मिले से कहीं ना कहीं हॉस्पिटल के सपना में ओकर हमू मन साथ होएन। और हमन ये भी चाहतन कि आप भी अपन निजी लाइफ से उतर के बिल्कुल ये सत्संग मार्ग ला अपनाओ, लोगन के, हाँ, अपन है छन भाई, हम खुशनसीब जो ओकर जैसे आदमी जुड़े ना, हमन ये राह में, है ना? हाँ, बिल्कुल। नहीं तो हमन 4 दिन का करन, पता है, डोली लेके आ जाल, देखे ला आहू, पिक्चर ला सुपरहिट करूँ, ऐसे कर दे। लेकिन आज हम गर्व से कहाथन कि हमला इतना अच्छा प्रोड्यूसर्स मिले जो हमला हिम्मत दीस कि मैं हॉस्पिटल बनाऊँ, बस तुमन मोर साथ दो। तो इतना हिम्मत दी आज की दुनिया में कोई नहीं है दोस्त। हमू मन देखेन बचपन से पिक्चर देखथन, कौन प्रोड्यूसर बोलिस कि हम लोगन एक बार काम करबो, नहीं बोलिस, लेकिन देवता असन दादा हमर महेंद्र महेश्वर हमला मिल गए, जो हमला वाकई में बताइस कि जीवन का होथे। जीवन ये होथे बाबू, तय खाबे पीबे तेन जीवन नो है, जीवन ये होथे जो दूसर ला खिलाबे, दूसर के हित बर सोचबे, ये जीवन, ये हमला महेंद्र महेश्वर जी सिखाइस। तो दिल से धन्यवाद महेंद्र महेश्वर जी ला जो इतना अच्छा हमला राह देखाइस और हमर जीवन धन्य हो गए। भाई आप मन भी अपन जीवन ला धन्य करव और 17 जनवरी के हमर पिक्चर ला देखे बर जाहू। आपके 100 रुपया 2 करोड़, 10 करोड़ के हॉस्पिटल बना सकथे। आप भी योगदान में बाबा जी के साथ साथ हमन ला पब्लिक के भी सपोर्ट चाहिए, तभी ये सपना पूरा हो सकथे। तभी तो हमन गुहार लगाथन का, जगह जगह हमन जाथन, ऊपर वाले से भी बोलथन, नीचे वाले से भी बोलथन, आप सबके बिल्कुल, आप मन के सपोर्ट के बिना तो हो ही नहीं सके ये काम ह। तो बिल्कुल जाओ देखे बर 17 जनवरी के, जब आप मन ला टाइम मिला, 17 जनवरी के लॉन्च होथे हमर पिक्चर ह, तो बिल्कुल एक बार जाओ देखे बर, अपन आशीर्वाद बनाए रहो। हम के सपना पिक्चर बनाए के नहीं, पिक्चर चलाए के है, जेकर से हॉस्पिटल खोलना है। हमर महेंद्र प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर भैया के सपना है कि हॉस्पिटल खोलना है, जेमे हर गरीब परिवार के आधा पैसा में इलाज होही। यही सपना लेके हर दरबार में, कहीं माता रानी के मंदिर, कभी चटवापुरी धाम, कभी ये आज बाबा जी के, सत्यनारायण बाबा जी के दरबार रायगढ़ आए हन हमन ह, यही मकसद से आए हन, जेमे सब कल्याण, सबके विकास के लिए हमन ह गुहार लगा सकन, हाथ जोड़ सकन कि बाबा के सब देवी देवता हो, आशीर्वाद दो हमन ला कि हमन अपन जो सपना देखे हन हॉस्पिटल बना के, जेमे हर गरीब परिवार के मदद हो सके, वो मनोकामना हमर पूर्ण हो सके। त आप मन को भी बिना खाए बिना पिए, घाम में तो जब गर्मी आथे, 10 मिनट धूप नहीं रह सकन हमन ह। ते आदमी ह देखत हो, के साल हो गए पता नहीं, हम तो नाना रहेन, ठीक, सुने रहेन, आज देख भी रहेन, ठीक है। त ये सब जो होथे ना, कोई ताकत, कोई शक्ति करवाथे, भगवान के प्रति जो आस्था, परमात्मा के प्रति जो लगन जो रहिथे ना, तही ये सब चीज करा सकथे। त यही परमात्मा अगर सुनत होही, यही मेर आस पास होही, तो हमर बात ला सुने, हमर गुहार ला सुने कि देखे ला आवे पिक्चर, जनता जनार्दन के लिए पिक्चर बनाथन, पब्लिक के लिए बनाथन। का बताओ, मैं जो सोचत हूँ तोला कि मैं पिक्चर बस बनाए के सोचे रहे हूँ मैं, ठीक है, पिक्चर बना जो हूँ ऐसे एक, लेकिन कैसे देवता टाइप के एक आदमी हमर जीवन में आइस, महेंद्र महेश्वर। ते आदमी का सपना देखा दिस, वो आदमी मोला लगथे किशन भाई बाबा का अवतार है। ठीक है, वो आदमी है ऐसे, मतलब एक गुरु घासीदास बाबा बन के सामने में ऐसे सपना देखे, देख अरविंद भाई पैसा नहीं कमावन, तो जो पिक्चर के कमाई होही, इतना प्रचार करो, इतना अच्छा बनाओ पिक्चर ला कि पिक्चर के जितना भी कमाई होही, ओकर हॉस्पिटल बनाबो। जो मैं हॉस्पिटल को या काकरो हमन नहीं बनातन, ना कोई महेंद्र महेश्वर बनावत हे। हम सब ये मिलके बनाबो। हॉस्पिटल ला आप मन बनावत हव, आप मन के सहयोग से हॉस्पिटल आप एक टिकट बनाई। आप मन के लिए, बिल्कुल हो नहीं सके, तो बिल्कुल आप मन के सपोर्ट पूरा परिवार के संग देखे ला आव, डोली लेके आजा फिल्म, जो 17 तारीख के आवत हे, हर सिनेमा घर में लगही, हाउसफुल कर दो भाई हो। ये पिक्चर के मकसद कुछ अलग है, जन सेवा जन कल्याण है, जेकर में सब झन हिस्सेदारी बनो, आप मन के प्यार मया बनाए रखो। यही उम्मीद के साथ आप मन से गुहार लगाथन, हर जगह जावत हन भाई हो, 17 तारीख के पिक्चर आवत है। सब ला बता चुके हैं किशन भैया, अरविंद भैया मन कि हमर जो फिल्म है डोली लेके आजा, ओकर जो उद्देश्य है एक जन सेवा हरे। तो बस ओकरे बर हमन पूरा टीम जगह जगह मंदिर में मेहनत करत हन, बहुत ज्यादा। आशीर्वाद लेथन ताकि हमर फिल्म ला सफल बनाए।